हाणे छा थींदो सेठ? केरु आहे किथे आहे छो आहे छा आहे ग़रीब बदबा आनी अचबा वरी वठा थींदी। अरे सूबेदार सूतली तुंहिंजो नालो सूबेदार सूतली न पर सूबेदार तकड़ो हुजणु घुरिजे। बिल्कुलु सही सपा सही 100 सैकड़ो सही पर वॾी वठा थींदी। अवां कोठ जा चङा मुड़ुस आहियो अवां मूंखे सूबेदार सूतली चई सघो था। सूबेदार साहब सेठ धनु धोबी कल रात भुल में खीर पी वियो आ सो साहब जो प्यारो कुत्तो कावड़जी वियो आ उहो त ॻोल्हे ॾे। कुत्तो कावड़जी हलियो वियो आहे त पोइ ही ॻाल्हाए केरु थो? मां त कुत्ते जी ॻाल्हि कई साहब तुंहिंजी त ॻाल्हि कोन कई आ। खीर सेठ धनु पीतो कुत्तो छो कावड़ियो? दरअसल उहो खीर कुत्तो अधु पी ऐं अधु पंहिंजी गर्लफ्रेंड लवली बिलीअ लाइ बचाए रखियो। उहो अधु खीर सेठ धनु धोबी भुल में पी वियो। अरे इहा ॻाल्हि न आहे गुलू तूं माण्हुनि जूं ॻाल्हियूं कुतनि सां न कर। मुंहिंजो मतिलबु आहे त कुतनि जूं ॻाल्हियूं माण्हुनि सां न कर। सेठ धनु धोबी तव्हां कुत्तो कंहिंखे था चओ ऐं माण्हू कंहिंखे था चओ? सूबेदार सूतली इहो तूं पाण जा न सम्झ। मुंहिंजो कुत्तो इहा बेइज़ती बर्दाश्त न करे सघंदो। पर सूबेदार सूतली मां तोखे इन जे करे घुरायो आहे त हुन फरीअ वारे विलायती पंप खे ॻोल्हे हथु कर। इहे मश्करनि जा पैसा खाइजा आहिनि। मां उहे पैसा उन्हनि जे पेट मां छिके कंदुसि छो त मुंहिंजो नालो धनु धोबी आहे। हा अहिड़ी हणंदो आहियां गोभी जो घर ई हथु न अचे। सूबेदार सूतली फरी ऐं पंप ॿिन्ही खे पकड़े अच छो त पंप जी साहब खे ऐं फरीअ जी मूंखे सख़्त ज़रूरत आहे। समझी वए न सूबेदार सूतली? समझी वियुसि समझी सेठ धनु धोबी साहब अल्लाह का तोखे सम्झ ॾे। हाणे तूं चांहि पाणी पी पोइ वञजांइ। ठीकु आहे हिकु धक सां ॿ कम थी वेंदा। हिकु त गुलू जी यखीअ खां बची वेंदासीं ॿियो त सीअ जी सट बि सही वेंदासीं। गुलू पुट इहो चांहि सॼी त साड़े पर नौकर जा कहिड़ा नखरा। हाणे ही वो बि चांहि ॾियो आहे। जो मतलब है त चाचो धनु धोबी जो ॾाढो मोइन आहे हुनखे क़त्ल कयो वियो आहे। ढियाऊं ढियाऊं साॻी ॻाल्हि आहे जंहिंखे क़त्ल कबो आहे उहो बि मरी वेंदो आहे। केरनि मां अची फाथायूं अकुल लभे कोन पघार वधायो। जेकॾहिं धनु जो ॾाढो क़त्ल थियो आहे त हुनजी जांच थियणु घुर्जे। बिल्कुलु थियणु घुर्जे पर जांच कराईंदो केरु? असां जांच करण लाइ तयारु आहियूं। जांच मां कराईंदुसि। त पोइ कढ पैसा। अरे मुंहिंजे खीसे मां छो? हाणे तो ई त चयो कढ पैसा त मूं कढिया। मुंहिंजो मतिलबु आहे त 32 करोड़ जी कुल रक़म थींदी 1 लख 1000 100 1 रुपयो। कमाल है यार पुलिस जे इदारे में फीस थींदी आहे छा? इहा त ख़ाली फीस आहे जांच जो ख़र्च अलॻि सां ॾियणो पवंदी ऐं पेट्रोल बि भरणो पवंदी ऐं पोइ थींदी वठा। ठीकु आहे हाणे मां हलां थो पैसनि जो बंदोबस्त करे पोइ मोटंदुसि। अचो हिलाओ बाय। ठीकु असां इंतज़ार कंदासीं। सोप सीरियल मश्करनि जो ॻोठ सीज़न 2 जा तमामु एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।